अरे मारा तार मुखिया जी हो मारा तार मुखिया जी अरे खींच के मलाई कहवा धराई बोली कोरोना के कमाई कहवा धराई बोली कोरोना के कमाई। सरकारी देख के खुश भइल दुखिया फंड के पैसा मार गइल ऊपर ऊपर मुखिया फंड के पैसा मार गइल ऊपर ऊपर मुखिया योजना सरकारी देख के खुश भइल दुखिया फंड के पैसा मार गइले ऊपर ऊपर मुखिया फंड के पैसा मार गइले ऊपर ऊपर मुखिया ऊपर से नीचे लेबा ऊपर से नीचे लेबा अरे सभे खास भाई कहवा धराई बोली कोरोना के कमाई कहवा धराई बोली कोरोना के कमाई। ऊपर से नीचे ले सब जना चोर चोर मौसेरा भाइये वाले पूछे वाला केहू नइखे विपत्ति में हाल हो गरीबवा के पैसा खा के भइल बालो लाल हो गरीबवा के पैसा खा के भइल बालो लाल हो पूछे वाला केहू नइखे विपत्ति में हाल हो गरीबवा के पैसा खा के भइले बालो लाल हो गरीबवा के पैसा खा के भइले बालो लाल हो। अरे का मदद के नाम पर खूबे हो मदद के नाम पर खूबे हो खतबा लुटाई कहवा धराई बोली कोरोना के कमाई कहवा धराई बोली कोरोना के कमाई। अरे बा मुखिया जी मास बनावैनी दर्ज राख के एक गो साबुन मिलल बावे 9 लाख के एक गो साबुन मिलल बावे 9 लाख के 9 लाख रुपया हमनी के पंचायत में हमनी खातिर हमनी गरीब दुखिया के मास आ साबुन बांटे खातिर लेकिन 9 लाख रुपया का भइल 9 लाख रुपया के एक गो साबुन मिलल है आ मास बनल तो अंतरिया सब देखबे कहीं। प्रमादारनी ये गीत के लेखक हमरे गांव के हमार चंदन तिवारी जी हमार चंदन चाचा उहे के गीत लिखले बानी आ लिख के दिल्ली से हमरा लगे भेजले बानी।
वे गीत करवा सबन के सुनाओ तनी कैसे। मुखिया जी मास बनावनी दर्जी राख के एक हे गो साबुन मिलल बाबे 9 लाख के एक हे गो साबुन मिलल बाबे 9 लाख के चुनु तिवारी कहे हो चुनु तिवारी कहे गीतिया के गाई कहवा धराई बोली करोना के कमाई कहवा धराई बोली करोना के कमाई मारता रे मुखिया जी हो मारता रे मुखिया जी खींच के मलाई कहवा धराई बोली करोना के कमाई कहवा धराई बोली करोना के कमाई कहवा धराई बोली करोना के कमाई कहवा धराई बोली करोना के कमाई।